नेपाल मण्डल समाचारलिसे। Classic diamond jewellers. ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। नेकपा एमाले व माओवादी दथुइ वैशाख 9 गते पार्टी एकता यायेगु सहमति। शिक्षा ऐनया 10 खुवागु संशोधन याकनं जुइगु शिक्षा मन्त्री पोखरेलया धापू। नेपाली सेना व राष्ट्रिय अनुसन्धान विभागया नामय् झंगः लानाः 1 करोड तकां मल्याक ठगय् याःपिं प्यम्हसित ज्वन। बुंगद्यःया रथय् स्वइगु धःमाय् दशकर्म पुजा जुल। बलात्कारलिसें यौन हिंसायात नियन्त्रण यायेगुया निंतिं बलात्कार विरुद्ध राष्ट्रिय अभियान न्ह्याकेत येँय् प्रदर्शन। व फेसबुकं 9.5 करोड ति नागरिकया जानकारी गलत तरिकां साझेदारी याःगु लुल। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। नेकपा एमाले व माओवादी दथुइ वैशाख 9 गते पार्टी एकता यायेगु सहमति जूगु दु। प्रधानमन्त्रीया सरकारी निवास बालुवाटारय् बिहिबाः च्वंगु पार्टी एकता संयोजन समितिया बैठकं वैशाख 9 गते पार्टी एकता यायेगु निर्णय यासें तयारी यायेत एमाले व माओवादीयात निर्देशन ब्यूगु खः। बैठक लिपा एकता संयोजन समितिया दुजः नारायण काजी श्रेष्ठं पार्टी एकता वैशाख 9 गते यायेगु सहमति जूगु जानकारी बियादिल। बैठकय् प्रधानमन्त्री ओली भारत भ्रमणं लिहां वये धुंकाः पार्टी एकताया वार्तायात अन्तिम व ठोस निर्णय यायेगु सहमति जूगु माओवादी नेता श्रेष्ठं धयादिल। थ्वयां न्ह्यः कार्यदलं ब्यूगु सुझाव कथं हे वइगु वैशाख 9 गते पार्टी एकताया औपचारिक अर्थात् विधिवत घोषणा जुइगु व उकिया निंतिं निगुलिं पार्टी आन्तरिक तयारी लिसें सहलह ब्याकेत नं निर्देशन बीगु सहमति जूगु वय्कःया धापू दु। संयोजन समितिया बैठकय् कार्यदलय् सहमति मजूगु स्वंगू विवादित विषयलय् धाःसा अझ नं सहमति जुइ मफुत। संगठनात्मक स्वरूप निर्धारण व विधान मस्यौदा समितिं लःल्हाःगु प्रतिवेदनय् नं सहलह जक जूगु नेता श्रेष्ठं जानकारी बियादिल। निगू दल दथुइ चुनाव चिं, प्रस्तावनाय् जनयुद्ध व बच्छि बच्छिया सहभागिताया विषयलय् धाःसा अझ नं खँ मज्यंनि। प्रधानमन्त्रीज्यू भारत भ्रमण सकेर फर्कनु भएपछि लगत्तै पार्टी एकता संयोजन समितिको बैठक बसेर टुङ्गो लाउने सहमति भएको छ। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं नेकपा एमालेया मदुम्ह नेता रामनाथ ढकालया स्मृति ग्रन्थ विमोचन यानादीगु दु। ढकालया स्वक्वःगु पुण्यतिथिया झ्वलय् एमाले रूपन्देही काठमाडौं सम्पर्क मञ्चं एमाले मुख्यालय ढुम्बारही याःगु ज्याझ्वलय् प्रधानमन्त्री ओलीं स्मृति ग्रन्थ विमोचन यानादीगु खः। अथे हे प्रधानमन्त्री ओली लगायतया नेतातय्सं मदुम्ह ढकालया किपाय् स्वांमाः देछानादीगु खः। ज्याझ्वलय् प्रधानमन्त्री ओलीं ढकालं नेपाःया प्रजातान्त्रिक आन्दोलनय् तःधंगु योगदान यानादीगु लुमंकादिल। एमाले पार्टीया पोलिट ब्युरो दुजः नं जुयादीम्ह नेता ढकाल 3 दँ न्ह्यः 2071 साल चैत्र 22 गते 51 दँया बैसय् मदुगु खः। उहाँलाई मैले विद्यार्थी आन्दोलनको एउटा नेताको रूपमा, युवा आन्दोलनको एउटा नेताको रूपमा, जनताबाट निर्वाचित एउटा जनप्रतिनिधिको रूपमा। शिक्षा मन्त्री गिरिराज मणि पोखरेलं शिक्षा ऐनया 10 खुवागु संशोधन याकनं जुइ धयादीगु दु। बिहिबाः सिंहदरबारय् प्रमुख स्वंगू ब्वमि संगठनया ज्ञापन पौ कयादिसें मन्त्री पोखरेलं ब्वमि व स्यमि निम्हय्सिगु भावनायात कःघानाः शिक्षा ऐन संशोधन जुइगु जानकारी बियादिल। वय्कलं न्हापा न्हापा दलतय्गु निर्णयया कारणं स्यमिया अवस्था भिंकेत नं 10 खुवागु संशोधन जुइ धयादिल। 10 खुवागु संशोधनय् स्यमितय्गु खुल्ला प्रतिस्पर्धा जक मखुसें आन्तरिक प्रतिस्पर्धायात नं दुथ्याकेगु वय्कःया धापू दु। शिक्षा क्षेत्रयात गुणात्मक भिंकेत नीतिगत सुधारया लागि नं थःम्हं पहल यानाच्वनागु वय्कलं धयादिल। वय्कलं सकसिगुं इनापय् शिक्षकया जाँच स्थगन यानागु धासें वय्कलं आः शिक्षकया गुणात्मक परीक्षा जुइगु धयादिल। यो ठूलो चाहिँ युगान्तकारी परिवर्तनमा आफ्नो ठाउँबाट भूमिका खेलेका शिक्षकहरू यो हालतमा पुर्‍याउनको लागि हामी दलहरू पनि जिम्मेवार छौँ। उहाँहरूलाई मात्रै केही कुरा भनेर हुँदैन। अदालतको आदेश सबै पक्षलाई हेरेर एकपटक उहाँहरूलाई आन्तरिक प्रतिस्पर्धाको अवसर दिनुपर्छ भनेरै गरिएको कुरा हो। त्यसैले साथीहरूले यो नबुझिदिनु होला कि मतलब अब 10औँ संशोधनमा जाने भनेको चाहिँ यो पुरै चाहिँ खुला प्रतियोगिताको मात्रै बाटोमा मन्त्रीज्यू जान लाग्नुभयो भन्ने नपरोस्। ज्ञापन पौ लःल्हासें अन्धेरा स्वब्यू अखिल क्रान्तिकारी व नेवि संघं शिक्षा ऐनया 9क्वःगु संशोधन थथें खारेज यानाः 10क्वःगु संशोधनया प्रक्रिया न्ह्यःने न्ह्याकेत माग याःगु दु। अथे हे शिक्षाया नामय् निजी स्कुलं अप्वः ध्यबा कयाच्वंगुलिं थुकिया अनुगमन यानाः कारबाही प्रक्रिया न्ह्याकेत नं ब्वमितय्सं माग याःगु दु। श्रम रोजगार तथा सामाजिक रोजगार मन्त्री गोकर्ण बिष्टं आःयागु संविधान समावेशिताया उत्कृष्ट नमुना जूगु धयादीगु दु। बिहिबाः येँ डाक्टर रमेश सुनामं च्वयादीगु समावेशिताया बहस सफू विमोचन यानादिसें वय्कलं थीथी आन्दोलनं वःगु उपलब्धियात संविधानं रक्षा याःगु व संविधानय् समावेशिताया विषय प्राथमिकताय् दुगु धयादीगु खः। वय्कलं समतामूलक समाज निर्माणय् समावेशितां योगदान याःगु व जातीय लिसें वर्गीय भेदभाव पाः यायेत समावेशिताया योगदान दुगु न्ह्यथनादिल। वय्कलं 2055 निसें ठोस ढंगं समावेशिताया विषय नं प्राथमिकता काःगु धासें आः समावेशिताया आधारय् उत्पीडनय् लाःगु जाति, वर्ग, क्षेत्रयात सबलीकरण यायेत ग्वाहालि जूगु धयादिल। अथे हे वय्कलं सीमान्तकृत आधारभूत तहयात च्वय् यंकीगु कथं समावेशीयात बः बी मफुसा विभेद कायम हे जुइगु न्ह्यथनादिल। प्रकारका विभेद र उत्पीडनको अन्त्य गरी समानुपातिक, समावेशी, सहभागितामूलक सिद्धान्तका आधारमा समतामूलक समाजको निर्माण गर्ने संकल्प गर्दछ। ज्याझ्वलय् मानव अधिकार आयोगया प्रवक्ता मोहना अन्सारीं सफूयात कयाः टिप्पणी यासें ल्यूने लाःगु समुदायलय् समावेशिताया बहस यायेमाःगु धयादिल। नेपाली सेनाया भावी प्रधान सेनापतिया पीए व राष्ट्रिय अनुसन्धान विभागया एआइजीया तिरी मय्जु धकाः 1 करोड तकां मल्याक ठगे याःपिं प्यम्हसित ज्वंगु दु। प्रहरी परिसर येँया टोलिं बिहिबाः येँ पत्रकार सम्मेलन यानाः लमजुङ छेँ जुयाः येँ तारकेश्वरय् च्वनाच्वंम्ह मोहन दुरा, मनमुइजी च्वनीम्ह पशुपति अधिकारी, तनहुँया ब्यासय् च्वनीम्ह यमुना खड्का व वनस्थली च्वनीम्ह रमेश कुमालयात ज्वंगु जानकारी ब्यूगु खः। इमिसं सेना, प्रहरी व राष्ट्रिय अनुसन्धानय् जागिर चूलाका बी धकाः लिसें क्यानाडा, अमेरिका, पोल्यान्ड छ्वयाबी धकाः थीथी मनूतय्के 1 करोड तकां मल्याक ठगे याःगु खः। येँया एसएसपी विश्वराज पोखरेलं थ्व गिरोहं राष्ट्रिय अनुसन्धान विभागया सिपाहीलय् भर्ना यायेगु धकाः 2 लख तका, शान्ति मिसनय् छ्वयेगु धकाः 2 लख व सेनाया सेकेन्ड लेफ्टिनेन्ट दय्काबी धकाः 7 लख तका काःगु खनेदुगु धाःगु दु। अथे हे प्रहरी नक्कली ब्वमि म्हसीकापौ, सेनालिसें प्रहरीया डकुमेन्ट व विश्वविद्यालयया नक्कली सर्टिफिकेट दय्कूगु द्वपनय् किपू पांगाया दुर्गाबहादुर महर्जनयात ज्वंगु दु। महर्जनं छन्हुइ 50गुलिं मल्याक थीथी कलेजया खास यानाः त्रिभुवन विश्वविद्यालयया म्हसीकापौ दय्का वयाच्वंगु प्रहरीं धाःगु दु। महर्जनं ब्वमि म्हसीकापौ लिसें ज्येष्ठ नागरिकया कार्ड, सेना प्रहरीया कार्ड, शैक्षिक योग्यताया दसिपौ नं दय्का वयाच्वंगु लूगु येँया एसएसपी पोखरेलं धयादिल। सरकारी छापया दुरुपयोग यानाः थीथी भ्वं दय्का वयाच्वंम्ह महर्जनयात आः सार्वजनिक अपराध ऐन अन्तर्गत मुद्दा न्ह्याकूगु प्रहरी परिसर येँनं नं धाःगु दु। अथे हे प्रहरीं मंगलबार नियन्त्रणय् काःगु ना 6 ख 6302 ल्याःया बसं थप 30 लख तका बराबरया सामान लुइकूगु दु। थ्वयां न्ह्यः बिहिबाः उगु बसय् खानतलासी याःबलय् फल्स बटमं रक्तचन्दन लूगु खः। आफू ठुलो शक्ति केन्द्रमा रहेको, पहुँचमा रहेको, म जर्नेलको चाहिँ पिए हुँ। त्यस्तै म एआइजीको श्रीमती हुँ भनेर चाहिँ विश्वासमा दिलाउने र उनीहरूबाट रकम लिने र रकम चाहिँ पछाडि बाँडेर लिने गरेको देखिएको छ। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। बुंगद्यःया रथय् स्वाइगु धःमाय् दशकर्म पुजा जुल। बलात्कार लिसें यौन हिंसायात नियन्त्रण यायेगुया निंतिं बलात्कार विरुद्ध राष्ट्रिय अभियान न्ह्याकेत येँ प्रदर्शन। व फेसबुकं 9 करोड ति नागरिकया जानकारी गलत तरिकां साझेदारी याःगु लुल। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with the new Divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः लसकुस। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। बिहिबाः बुंगद्यःया रथ दय्काच्वंगु तःमाय् दशकर्म पुजा याःगु दु। दशकर्म पुजा यायेगु झ्वलय् स्वम्ह भ्याचाया बलि नं ब्यूगु खः। बलि बीगु झ्वलय् दकलय् न्हापां मू हाःम्ह भ्याचा बौ बलि बीगु खःसा वयां लिपा मू हाःम्ह भ्याचा विश्वकर्मा द्यःयात बलि बीगु व दकलय् लिपा मू हाःम्ह भ्याचा हयग्रीव भैरवयात बलि बीगु खः। न्हय्म्ह गुरुपिं व 24म्ह पान्जुपिं लिसें न्याम्ह भ्वय् ज्वरय् याइपिं कर्ता नाइके, स्वम्ह स्ववा व निम्ह भैलद्यः पालात जानाः थुगु दशकर्म पुजाया तयारी याइगु खः। द्यःपाला पुण्यराज गुरुजुं होम यानादीगु, थकालि कपिल गुरुजुं दशकर्म पुजा यानादीगु खःसा वयां क्वय् च्वंम्ह कमल गुरुजुं बलि पुजा यानादीगु खः। दशकर्म पुजा यायेबलय् सकल द्यःपिन्त साक्षी तयाः पुजा यानाः सीकाबू यानाः समय व भ्वय् नं नयेमाःगु परम्परा दु। बुंगद्यःयात थ्व हे वइगु वैशाख 3 गते कुरुवालय् वनाः काः वनीगु खःसा वैशाख 4 गते रथय् बिज्याकी व वैशाख 6 गते रथयात्रा याइ। यलया पुचःय् बुंगद्यःया रथ दय्केगु ज्या 16गू प्रतिशत क्वचाये धुंकूगु जानकारी मू गुरुजु कपिल बज्राचार्यं नेपाल मण्डल टेलिभिजनयात बियादीगु दु। बलात्कार लिसें यौन हिंसायात नियन्त्रण यायेत बलात्कार विरुद्ध राष्ट्रिय अभियान न्ह्याकेमाःगु धासें येँय् प्रदर्शन याःगु दु। महिला अधिकारका लागि काम गर्ने वातावरण जिउनी आधार नांया संस्थाया न्ह्यलुवाय् येँया माइतीघरय् प्रदर्शन यासें अधिकारकर्मीतय्सं मिसा हिंसाया न्यूनीकरण लिसें अन्त्यया निंतिं राष्ट्रिय अभियान न्ह्याकेमाःगुलिइ बः ब्यूगु दु। देय् न्यंकं मिसा हिंसाया घटना निरन्तर रूपं अप्वयाच्वंगु जूसां नं राज्यपाखें छुं हे पलाः मन्ह्याकूगु धासें प्रदर्शनय् ब्वति काःपिन्सं विरोध याःगु खः। देय्‌या राजधानी हे बलात्कारया घटना अप्वया वःगु धासें मेमेगु लागाय् थुकिया अवस्था अकल्पनीय रूपय् दुगु इमिगु धापू दु। बलात्कार लिसें यौन हिंसाय् पीडिततय्‌त न्यायिक वासः यायेत सरकारं द्वंकूगु द्वपं नं इमिसं ब्यूगु दु। भर्खरै मात्रै काठमाडौँमा मात्रै 80 भन्दा बढी बलात्कारका घटनाहरू घटे एकदमै छोटो समयमा भनेर पुलिस दाजुभाइ दिदीबहिनीहरूले प्रेस रिलिज गर्नुभयो। बांग्लादेशको सिस्टममा नृत्य निर्देशक संघं नृत्य गुरुमां हनी श्रेष्ठयात बिहिबाः हंगु दु। येँया राष्ट्रिय नाचघरया प्रेक्षालयय् सम्मान साँझ 2074 लिसें सांस्कृतिक ज्याझ्वः यानाः संघं नृत्य गुरुमां श्रेष्ठयात हंगु खः। कानून न्याय तथा संसदीय मामिला मन्त्री शेरबहादुर तामाङं श्रेष्ठयात 55 द्वः व 505 तका लिसें दसिपौ लः ल्हासें दोसल्लां न्यय्काः हनादीगु खः। स्रष्टा व सृजनाया सम्मान यायेगु परम्परायात निरन्तरता बीत नृत्य निर्देशक संघ नेपालं थुगुसी श्रेष्ठयात हंगु खः। ज्याझ्वलय् हनी श्रेष्ठया योगदानयात कयाः डकुमेन्ट्री नं क्यंगु खः। लिसें ज्याझ्वलय् थीथी परम्परागत प्याखंत नं न्ह्यब्वःगु खः। ज्याथ जिथिपिन्त ग्वाहालि यायेगु तातुनाः किपूया पांगाय् सप्ताह जुइगु जूगु दु। बिहिबाः पांगाय् पत्रकार सम्मेलन यानाः ग्वसाःखलः ज्येष्ठ नागरिक सेवा केन्द्रं थथे जानकारी ब्यूगु खः। सप्ताह वइगु वैशाख 7 गतेनिसें 15 गते तक जुइत्यंगु खः। पत्रकार सम्मेलनय् ग्वसाःखलःपाखें छम्ह मनुखं ज्याथ जिथिपिं च्वनेगु निंतिं भवन दय्केत 6गू आना जग्गा ब्यूगुलिं उकी भवन दय्केत आर्थिक समस्या दुगुलिं सप्ताह यानाः उकिं वइगु ध्यबां भवन दय्केगु धकाः जानकारी ब्यूगु खः। नापं भुखाचां मदुपिनिगु लुमन्ति इमिगु आत्मा शान्ति दयेमा धकाः नं सप्ताह यायेत्यनागु जानकारी बियादीगु खः। सप्ताह ज्याझ्वःया दकलय् न्हापां कलश यात्रा जुइगु नं ग्वसाःखलकं धाःगु दु। झीपिं छुके क्लियर जुइमाः धाःसा थ्व चाहिँ सप्ताह छुके लागि, सप्ताहया लागि मखु कि, धर्मकर्म साथसाथै झीगु उद्देश्य थ्व भवन दय्केगु। झीगु थ्व एकदम व्यापक रूपमा प्रचार यायेमाः। प्रकाश महर्जनपाखें हरेक महिना 100 100, 1000 रुपियाँ याना वयाच्वंगु दु। रमेशमान महर्जन झी भुइन, झी सुरु जिने वय्कः। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। सामाजिक सञ्जाल फेसबुकं 9 करोडति नागरिकया जानकारी राजनीतिक सल्लाह बीगु कम्पनी क्याम्ब्रिज एनालिटिकालिसे गलत तरिकां साझेदारी याःगु लूगु दु। बीबीसीया कथं 9 करोड मध्ये 11 लख नागरिक बेलायतयापिं लाःगु दु। फेसबुकया मुख्य प्राविधिक माइक श्रोएनफरया ब्लगं थ्व तथ्य पिने वःगु सञ्चार माध्यमतय्सं धाःगु दु। थ्व ब्लग अमेरिकाया हाउस कमर्स कमिटीया घोषणाया छुं घौ लिपा सार्वजनिक जूगु खः। थ्व खँय् फेसबुकया संस्थापक मार्क जुकरबर्गं वइगु बुधबाः न्ह्यः हे लिसः बीमाः। छुं ई न्ह्यः क्याम्ब्रिज एनालिटिकां करोडौं नागरिकया जानकारी कयाच्वंगु धाःसां नं डिलिट यानाब्यूगु धाःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। नेकपा एमाले व माओवादी दथुइ वैशाख 9 गते पार्टी एकता यायेगु सहमति। शिक्षा ऐनया 10 खुगू संशोधन याकनं जुइगु शिक्षा मन्त्री पोखरेलया धापू। नेपाली सेना व राष्ट्रिय अनुसन्धान विभागया नामय् झंगः लानाः 1 करोड तकां मल्याक ठगय् याःपिं प्यम्हसित ज्वन। बुंगद्यःया रथय् स्वइगु धःमाय् दशकर्म पुजा जुल। बलात्कारलिसें यौन हिंसायात नियन्त्रण यायेगुया निंतिं बलात्कार विरुद्ध राष्ट्रिय अभियान न्ह्याकेत येँय् प्रदर्शन। व फेसबुकं 9 करोडति नागरिकया जानकारी गलत तरिकां साझेदारी याःगु लुल। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचारलिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।